सबसे ज्यादा प्राची नाचे में भी है और खाए में भी है। लेकिन अभी नहीं खाए, आज नहीं खाए। और जाए में भी है, जाए में। मैं बदला लूँ, सबसे बदला लूँ। कल, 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 कल नहीं ले सकत ना, काबर कि हमन तीनों एक साथ उपास नहीं रहन। राइट। सही है ना? ये बदला पूरा नहीं हो सकता। तो जितना तुमन खाओ, ओकर से डबल मोर खवाहू नहीं था। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठोक नया वाला व्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन जात हन भाटागांव बस स्टैंड के पास बर्थडे में। काकर बर्थडे में जी? तुषार भाई के बर्थडे में जात हन संगवारी हो। तुषार चक्रधारी आप मन तो जानते हो, और तोर सुरता के हीरो, तोर सुरता मारे वाला गाना सुने हो ना, ओकर हीरो। वही सॉन्ग के हीरो। वही सॉन्ग के हीरो। ओकर तो बर्थडे है, ओकर बर्थडे है, तो जात हन हमन। और काफी लेट हो गए हैं, एकदम बहुत लेट हो गए हैं। काबर कि आज हरे सोमवार और मैं रहे हूँ उपास पशुपति के, ओकर वजह से मैं पूजा वूजा करके आत ले टाइम हो गए संगवारी हो। आवत ले टाइम हो गए। और वैसे तो रहिस हे 4-5 बजे वाला टाइम रहिस हे, बाकी 4 बजे ही गे रहे मैं पूजा करे बर। बाकी मंदिर जाबे, पूजा पाठ करबे तो साला कहाँ पूजा पाठ के हिसाब से ही तो पूजा पाठ करबे, ओकर वजह से लेट हो गया। आके एकदम हड़बड़ा के, एकदम कंफर्म नहीं रहिस हे कि जाबो बोल के, तो मैं यही वाला साड़ी पहन के तैयार होके ही जा रहे थे मंदिर। एकदम से कंफर्म नहीं, जल्दी से आके मंदिर लेता है, बोलते कि चल जाबो करके। तो अउ संगवारी हो, वैसे भी लेट होवत हे, और प्लस ये रायपुर के ट्रैफिक आप मन जानथो। देख सकथो, एमे ले नहीं दिखत हे, गाड़ी है तो जाम कर दे, ओकर वजह से नहीं दिखत हे। बहुत सामने से ना बहुत जाम कर दे हे, ये गाड़ी से नहीं बढ़ पाते तो वहाँ हम कैसे बढ़बो? हड़बड़ी हड़बड़ी में भाई बर गिफ्ट ले हन, ओला पैक भी नहीं करवा पाए हन। काफी, हाँ, ज्यादा लेट होथे ना, तो ऐसे लगथे कि वहाँ खाली देखे भर ला जात हन, ऐसे टाइप के लगथे। ओकर वजह से ना मोला भी वो लगथे, ज्यादा टाइम होथे तो जाए बर मन नहीं करत, लेकिन जाए के। देखथन अब जाथन का करबो। हाँ, निकल तो गेन संगवारी हो, जाए तो पड़हीच। अब बोल डले हन, पूजा ल भी फोन लगा रहे हन कि हमन आत हन बोल के। तो संगवारी हो, बने रहो वीडियो में। आप मन ला वहाँ पहुँच के दिखाथन कि कौन कौन सेलिब्रिटी मन आवत हे, आप मन ला सबसे मिलवाबो। तो बने रहो, वहाँ पहुँच के बाद मिलबो या फिर रोड में भी मिल सकते हैं। 100 मीटर। संगवारी हो, सब पहुँच गए हैं और हमन ला एग्जैक्ट कितने वाला लोकेशन पता नहीं है। अभी फोन लगा रहे हैं तो लोकेशन भेजत हे, ओकर जरिए से पहुँचबो। देख सकते हो आप मन, हमन कहाँ पहुँचे हैं। पहुँच गए हैं ब्रिज, भाटागांव ब्रिज। भाटागांव ब्रिज पहुँच गए हैं। चौक मतलब। जो भी है, ब्रिज बोलो, चौक बोलो, बाकी पहुँच गए हैं। ब्रिज से अउ जाए बर बोलत ना आगे। हाँ। संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं, देख सकते हो, गाड़ी पार कर चुके हैं। यही वाला कैफे हरे, जहाँ होत हे कार्यक्रम। तो चलो, हमन चलथन अंदर। लेना का? जय जोहार संगवारी हो, हमन आए आज छट्ठी में तुषार के। छट्ठी नहीं होता? छट्ठी। गए रे, टूट गए, टूट गए, गए। खत्म है पूरा। गाना तो नहीं चला भाई। संगवारी हो, बेचारी पास हे, मैं कल्ला कल्ला खात हूँ। त काबर खात हस? मुंह पोछ। बर्थडे ना सर। तो ये केक वेक कटिंग हो गे, अब भात खाबो, अब भात खाबो, भात खाबो, भात। तो संगवारी हो, अभी हमन खाना वाना खाबो, मतलब जो भी है यहाँ खाए पिए का। सबसे पहले देख लाइन कोन लगा हे, ओती देख। Oh my God, देखो संगवारी, सबले पहली कोन अगुवा हे, देखो। त संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे? ऐसे अभी मतलब टेस्ट नहीं करे हो तो कैसे बता सकते हो? अभी करबो, टेस्ट करबो। ओकर बाद बतात हन, फिर अभी टेस्ट करके कैसे लगत हे। ये लड़का आगे से नहीं बढ़ा संगवारी हो, देखना। पूरा प्लेट रहा ना का, ओला ससन भर के निकालन तो दे। ये देखो, ऐसे करते हैं हर जगह, हर जगह। खा लिया तला। चम्मच ला कहाँ गिरा, देख सकते हो संगवारी हो। एकर खाए के तरीका हे। अच्छा, जानत रहिस का भैया? भैया ल पता हे करके। वही तो, ओकरे वजह से दो चम्मच आ गई सो। के मेर चलत हे फोटोशूट। कोन कोन हे? कोन कोन हे? ब्लॉगिंग चलत का? अरे बाप रे। तो संगवारी अउ रोशन भाई भी मिल गे रिहिस हमन ला। अउ रोशन भाई के हमन बहुत जल्दी एकर वहाँ जाने वाला हन सैलून में, है ना? कोई बात नहीं है, जल्दी जल्दी जाओ और मोर भाई ला फॉलो करो और बहुत सारे को सब्सक्राइब करो, ओला भी करो। चलो, त तोला कुछ बोलना है संगवारी? अब चलबो? चलो संगवारी हो, चलो हमन जावत हन। संगवारी हो, पारुल बहन से भी हमन फर्स्ट टाइम मिले हन, बहुत अच्छा लगिस हे। हमला भी बहुत अच्छा लगिस दीदी से मिले। नहीं, नहीं, आते, आते, आते। भाभी, भाभी। भाभी नहीं बोलते। ले त संगवारी हो, विदा तो हमन निकलत हन, ठीक है? तो संगवारी हो, सबसे ज्यादा प्राची नाचे में भी है और खाए में भी है। लेकिन अभी नहीं खाए, आज नहीं खाए। और जाए में भी है, जाए में। चल, हाँ। का? हाँ, बोले ना तो बोलते हैं अभी बात। हाँ, ये क्या है यार, डबल सिस्टम? कैसा सिस्टम है? ऐसे पहली बार देखूं। मोला संगवारी हो। पापा ताला लगाई थी, मम्मी ताला लगाई थी। संगवारी हो, एला ना ताला ल खोल के ना वो दरवाजा ल ऊपर उठावत होही। हाँ, हो सकथे कुछ होही। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला नहीं करत हन अभी खतम, काबर के आगे देखना है कहाँ जाबो। तो संगवारी हो, हमन ह निकल चुके हन अउ प्राची मन साथ कहीं जाबो। चलिए सर। कहीं चलथन। चलो ना, तुम्हारे पीछे पीछे आत हूँ, चलो। पीछे पीछे, पीछे पीछे आवत हन, चलो, चलो, चलो। आगे आगे ओमन हे, पीछे पीछे हमन हन। तो संगवारी हो, अच्छा लगिस हे सब झन के साथ मिल के। फर्स्ट टाइम सब झन से मिले, मतलब कोई कोई है जेकर से हमन मिल चुके रहन पहली से, बाकी बहुत झन रहिस हे जेकर से हमन पहली बार मिले हन, तो बहुत अच्छा लगिस हे। तो संगवारी हो, अभी हमन ह जाबो बूढ़ा तालाब के गार्डन या फिर अउ कोई जगह, ओकर बाद जाबो घर। मैं उपास हूँ, मोर सर दर्द देर लग जाही, ज्यादा होही त भूख के नाम से। कैसे? हाँ। अउ नाखून ला कैसे कट डलेस? नाखून टूट के संगवारी हो, देखो ब्लड निकलत हे, मतलब फंस गे रहिस हे एमा। का बड़े नाखून के यही रोना है, जानथो तो आप मन। का इतना लंबा लंबा नाखून तो रखथस ते हैं? नहीं यार, एक ही उंगली बस के रखे रहथों। वही उंगली के नाखून बहुत बड़े रहथे तो। पीछे तरफ के गेट से जात रहेन संगवारी हो, लेकिन ओती गेट बंद रहिसे। हाँ, ओती बर बंद हो गे रहिसे। अब ये भी हरे हमर का टॉकीज हरे यार? वो तो नो है। श्याम, श्याम। श्याम टॉकीज ही हरे संगवारी हो, जहाँ हमन कई बार आ चुके हैं पिक्चर देखे बर। अब अभी कौन सा पिक्चर लगे तेकर पता नहीं। संगवारी हो, गार्डन ये तरफ से भी बंद है, सामने से भी मेन गेट। तो अब हमन जाबो व्हाइट हाउस नगर निगम गार्डन। ते नहाए नहीं हस ना, ओकर वजह से सब गार्डन बंद है आज। फालतू गार्डन के अंदर घुस के अशुद्धि फैला देबे ता। नहीं संगवारी हो, ऐसी कोई बात नहीं है। मैं दो बार नहाता हूँ रोज। ते हाँ। एक बार सुबह नहाता हूँ, हाँ। एक बार शाम को 4 बजे। अभी नहाबे? आज हाँ, नहा के आया ना, बर्थडे में गे रहेंव। अच्छा, 4 बजे नहा के वो बात अलग है कि मैं नहाए धोए कस दिखों नहीं, नहाए के बाद भी। अच्छा, ऐसे है का? तो संगवारी हो, ये देख, काला देखूंगा, देख, काला देखूंगा। का दिखात रहे ते बता, ते का बोलत हस, बोल ना। ठंडी के दिन में पानी धरे बर भी डरथे, दो नहा देते हैं। तो संगवारी हो, हमन आ गे हन, ये देखो व्हाइट हाउस नगर निगम गार्डन, सामने गार्डन है, गाड़ी ये मेर पार्क करे हन, अउ ओमन ओती पार्क करे हे, वो हद्द में। तो चलो ओमन ला भी आन दो। अरे हमन पहुंच गए हन गार्डन के लोकेशन में। गाड़ी यहाँ पार्क करे हन, एक गाड़ी यहाँ। अच्छा लगा रे। हाँ, का चीज है? एक ड्रेस चेंज हो गए संगवारी हो, देखो। जैकेट ला उतार दो, कबाड़ी लगा दो। तो अभी जाबो ओती गार्डन के अंदर। ये देखो हमारे रायपुर के व्हाइट हाउस नगर निगम। बाबू, ते कहाँ कर ये संगवारी हो। अब ये वाला बड़ा प्यारा लगथे यार, दिन में पूरा पार्ट से बनाए, गाड़ी के पार्ट। देखा तो, देखा तो, देखा तो पार्ट लगा। तो चलो संगवारी हो, ये देखो पहाड़ी। जाबो कि जाबो? वो तरफ चलबो। ये तरफ से चलता ना। हाँ, इधर ही चलो ना ला। बोवा अशोक के। रायपुर के सबसे गरीब गार्डन, लेकिन यहाँ बस तो बड़े बड़े आदमी मन आथे। हाँ भैया। आथे नहीं आथे बता? बड़े बड़े आदमी मन आथे, बड़े बड़े काम होथे यहाँ। हाँ, सही है। पूरा घास मन भी खतम हो गया। गीता बर जूस खोजत हन, वो उपास है, लेकिन यहाँ जूस नहीं मिलत हे। देखो क्या पिया जाए। तो संगवारी हो, गुपचुप ठेला दिखते ही ये गुपचुप लवर ला देख लो। हाँ, गुपचुप खाना चालू। चालू। गुपचुप खाते हैं डेली। हमार मैडम बेचारी आज। हाँ संगवारी हो, खाई लेथन अब, ये तो नहीं खाए, ये मन तो नहीं खाए लगथे दोनों झन। ओकर जो उपास है, वो मोर साथ खा ली। तो संगवारी हो, तुमन कहाँ बैठ गए हो आके? रोड में। रोड में बैठी हुई है। रोड में ही बैठे लगा था, टेबल तो दिखत नहीं, देखो। रोड में थे का? ये देखो संगवारी, एला भी जूस चाहिए। चल बेटा। तो हमन जूस ऑर्डर कर चुके हैं, अभी रेडी होही, अब फिर हमारे पास आही, फिर हमन जूस ला पीबो। हमन रेडी करके वाला पीबो अपन ही। तो संगवारी, फाइनली हमर मन के जूस आ चुके हैं और आधा आधा खतम भी हो गए। ये देखो, हमन पियत हन पाइनएप्पल में, और विनीत भाई और प्राची बहन, और ये पियत हे ऑरेंज, है नी? टेस्ट अच्छा है। तो संगवारी हो, अब हमर मन के फाइनली बिदा के बेरा हो गए। बहुत घूमे हन आज और बहुत टाइम तक के एंजॉय करे हन। पहली तो बर्थडे में एंजॉय करे हन, फिर गार्डन में एंजॉय करे हन, ओकर बाद एक्सिस में एंजॉय करे हन, एक्सिस में जूस पिए हन, दो बार, तीन बार चालू होइस वीडियो। वीडियो हुई हुई फिर आगे, फिर आगे। देखो मोर ब्लॉग में आप मन मजा ही सही वाला देख के आप कैसे डबल डबल कट हो। जूस, जूस। हो जाते। हो जाते। अभी मजा, अभी वीडियो देखूं तब पता चली ना। वही तो मजा है संगवारी हो वीडियो में। और संगवारी हो, जतका टाइम भी देखू ना आप मन ये वीडियो ला, ये मोमेंट ला, तो कमेंट करके बताओ, अतका बज के, मतलब अतना मिनट में, अतका सेकंड में, है ना? हाँ, हाँ। तो चलो संगवारी हो, फिर मिलथन एक ठन नवा ब्लॉग में। जब तक के लिए राम राम, जय जोहार।